पार्लियामेंट्री सेक्रेटरी ऑफ एजुकेशन साजिद साहब, सेक्रेटरी, बहुत सारे मैंने नाम लिखे। मैं इतना खुश हुआ यहाँ पर आकर। सादिया अमरीन साहिबा, ये एक मेरा ज़िंदगी भर का पैशन था। ये शायद आप लोगों को नहीं मालूम हो, मगर मेरे 2-4 पैशन हैं और हर मरतबा ख्वाहिश होती है कि ये भी कर लेता, ये भी कर लेता। मगर एक पैशन था कम्युनिकेशन का, कि अल्फाज कुछ इस तरह से कहे जाएं कि लोगों की समझ में आए। अच्छा, ये पैशन अब तक चल रहा है और अभी भी मैं समझता हूँ कि मेरे अंदर बड़ी कसर है कि मैं कहता कुछ हूँ, लोग समझते कुछ हैं। कोई रिश्तेदार गलतफहमी का शिकार हो जाता है, किसी की तरफ नहीं देखा, नहीं हाथ मिलाया, तो उसको ख्याल होता है कि मेरे साथ कोई ज़्यादती है। तो अभी तक मैं इसको टोटली ओवरकम नहीं कर सका हूँ, मगर कोशिश करता हूँ कि अल्फाज का चुनाव अच्छा हो और जो मैं कहना चाहता हूँ वो लोग समझें। अच्छा, यही ताल्लुक़ फिर टीचर्स का भी है, वो उसी चीज़ से। ये साइंस बड़े पैमाने पर तो लिंग्विस्टिक्स कहलाती है, मगर ये कि हर लेवल पर बच्चे समझ सके मेरी बात को और उनमें गलतफहमियां ना पैदा हों। आप भी बच्चों वाले होंगे बहुत सारे, तो आपस में बच्चों के अंदर भी एक बच्चे से कुछ बात की, दूसरे को गलतफहमी पैदा हो जाती है। तो जो असल आर्ट इंसानों का है, मेरा और आपका ताल्लुक़ जो है वो कम्युनिकेशन से ही रिलेटेड है, वरना तो मैं और आप ब्लैंक हैं। मेरी ज़बान से जो निकलता है वो आप देखते हैं। और दुनिया में अब ये भी कहा जाता है कि जो विजुअली देख रहा हो तो 70% इज़ द बॉडी लैंग्वेज इन एनी एक्सप्रेशन, 30% सिर्फ वो है जो अल्फाज का चुनाव आपने किया, और अल्फाज भी बड़े महदूद हैं। बाहर सूरत ये पैशन मेरा इतना पुराना है कि मैं आपको बता नहीं सकता। मैंने यूनिवर्सिटी ऑफ मिशिगन में 75 में एक एजुकेशन का कोर्स दिया था जो मुझे लेने की ज़रूरत नहीं थी, मगर उस कोर्स के अंदर मैंने सवाल लिखना, सवाल करना, और ये कि वो गैप बिटवीन व्हाट हैज़ बीन आस्क्ड एंड व्हाट द स्टूडेंट्स डिलीवर, वो गैप के अंदर अगर कन्फ्यूजन सवाल के अंदर है तो यू आर डूइंग अ डिससर्विस, बिकॉज यू आर नॉट लुकिंग एट द स्टूडेंट्स कैपेबिलिटी। वो कन्फ्यूज अल्फाज में ही कन्फ्यूज हो गया। तो दैट्स द प्रॉब्लम विद द टीचर, नॉट विद द स्टूडेंट। तो ये मुसलसल चलता रहा। मगर ये कि मैं 2005 में मुझे याद है कि मैं गया चाइना, और चाइना में उस वक्त शायद एशिया पैसिफिक डेंटल फेडरेशन का सदर था। तो वहाँ पर मैंने जो तकरीर की, मैंने ये कहा कि जो कम्युनिकेशन ऑफ नॉलेज है वो आजकल टेक्स्ट बुक से ज़माना आगे निकल चुका है, और अगर थर्ड वर्ल्ड में आप प्रोग्रेस चाहते हैं तो कॉपीराइट नॉलेज के साथ जब तक हटाएंगे नहीं और कम्युनिकेट नहीं करेंगे रियल टाइम में, नहीं होगी। बाकी जितनी तकरीरें हैं वो करते रहो। एंड आई गिव अ गुड एग्जांपल कि यूनिवर्सिटी ऑफ मिशिगन में जहाँ मैंने पहला मास्टर्स किया था 1975 में, मैं स्कूल ऑफ डेंटिस्ट्री में, तो मैंने उनसे कहा कि द स्कूल ऑफ डेंटिस्ट्री ऑफ यूनिवर्सिटी ऑफ मिशिगन 75 उसके मुकाबले का पाकिस्तान में 30-35 साल बाद भी कोई स्कूल नहीं है। और उसी ज़माने में अप्रॉक्सीमेटली इन दैट टाइम ये खान एकेडमी वाला मामला शुरू हुआ, जिससे आप सब लोग वाकिफ़ हैं। तो मेरा बेटा है अव्वाब, वो एक टेड टॉक, ही वाज स्पीकिंग ऑन अ टेड ओकेजन इन कैलिफोर्निया। तो मैंने उससे ख़ास तौर पर रिक्वेस्ट की कि इससे ज़रूर मिलो, बिकॉज उसने जिस खूबसूरत अंदाज से, उसकी ख्वाहिश ये थी कि उसके भतीजे भांजे, दिस जेंटलमैन सलमान खान वाज इन बॉस्टन, और उसके भांजे और भांजी जो थे वो कैलिफोर्निया में थे। तो उसने सोचा ये कि मैं इनको थोड़ा सा टीचर का काम करूं, तो उसने कुछ वीडियोस बनाने शुरू किए खुद। और जब वीडियोस बनाने शुरू किए तो वो बच्चों ने आपस में शेयर करना शुरू किए, एंड फ्रॉम दैट ही डेवलप्ड दिस खान एकेडमी विच इज़ टोटली फ्री प्रोजेक्ट, जिसको बिल गेट्स फाउंडेशन ने भी उसको सपोर्ट किया, और उसको देखते देखते बहुत सारी चीज़ें बनी हैं दुनिया के अंदर। और मैं भी इतना पैशनेटली इन चीज़ों को फॉलो करता रहा कि मैंने और समीना अलवी ने अपनी एक हिजरत कॉलोनी के अंदर शायद 2013-14 के अंदर पैड्स दिए, आईपैड टाइप के सस्ते पैड्स दिए, एक ग्रुप ऑफ स्टूडेंट्स हु वर इन जॉइनिंग इन किंडरगार्टन, और एक को रूटीन में रखा। तो जिन्होंने किंडरगार्टन में पैड से काम शुरू किया, उसमें टीचर्स की फ़िज़िकल ज़रूरत कम थी compared to those who are working on the routine textbook classroom philosophy, or ultimately they were 200% better, those who started with working with technology and explanation. अच्छा, अब इसको मैं आपको थोड़ा सा पीछे भी ले जाऊं। आपने एक प्रोग्राम देखा होगा
सेसमी स्ट्रीट. अच्छा, सेसमी स्ट्रीट इस तरह से प्रोड्यूस होता था कि उसमें बड़े भी इंटरेस्टेड रहते थे. मैं भी जब खुल जाता था मैं भी बैठा उसको देखता रहता था थोड़ी देर तक. बट दैट वाज अ वेरी टेक्निकल प्रोग्राम. और मैं अभी याद कर रहा था, जैसे आप लोग गुफ्तगू कर रहे थे, मुझे याद नहीं आ रहा था, तो आई हैड टू लुक एट सम पॉइंट्स. ये एक मैंने किताब अपनी जो 10 बुक्स आई रेड इन 2019, उसके अंदर भी उसका नाम है, विच इज़ कॉल्ड द टिपिंग पॉइंट बाय मैल्कम ग्लैडवेल. उसने टिपिंग पॉइंट के अंदर इस बात की गुफ्तगू की है कि कब अचानक कोई तब्दीली पहचानी जाती है. एंड ही लुक्ड एट सेसमी स्ट्रीट एज वन ऑफ द प्रोग्राम्स जिसके डेवलपमेंट के अंदर जो आप बात कर रही थी कि रीइंफोर्समेंट जो क्या इनपुट फ्रॉम द कंज्यूमर एंड अदर एरियाज, कितनी देर बच्चे ने देखा, इंक्लूडिंग द फैक्ट कि उसकी नज़रें कितनी देर उस प्रोग्राम पर रहीं, कब डिस्ट्रैक्ट हुआ है. तो looking at scientifically looking at all those things to keep the interest of the child around is now a very scientific task. जो आप लोगों ने महसूस किया ना, मैं आपको ये बताना चाहता हूँ कि एक ज़माने में जब पार्टी हम बिल्डअप कर रहे थे तो आई वॉज वेरी ईगर कि हम अपनी पार्टी को एजुकेट करें. तो 7 हैबिट्स ऑफ हाईली इफेक्टिव पीपल वॉज, क्या नाम उसका, मैं नाम स्टीफन कोहन का, स्टीफन कोवी हैं, उसके ऊपर मैंने अपने लेक्चर्स तैयार किए और अपनी पार्टी में देता रहा. और उससे मिलता जुलता एक किताब थी जो मैंने पढ़ी, टीम अप्रोच, कि हाईली परफॉर्मिंग टीम्स कैसी होती हैं. तो आई एम वेरी इम्प्रेस्ड बाय ऑल ऑफ यू कि दिस इज़ अ वेरी हाईली परफॉर्मिंग टीम एंड दैट्स अ यूनिक थिंग, दैट्स नॉट अ वेरी कॉमन थिंग. टीम्स बन जाती हैं मगर जो हाई परफॉर्मेंस वाली टीम होती हैं वो कैसे बनती हैं. तो वो वेरी इंटरेस्टिंग बुक जो मैं जिसके ऊपर मैंने फिर लेक्चर्स तैयार किया. आई हैव इनफैक्ट अपनी कैबिनेट के मेंबरान के साथ वो पूरी लेक्चर सीरीज़ मैंने एक दिन व्हाट्सएप पर भी डाली थी जब सनिया वाज टॉकिंग अबाउट इट. तो वो द टीम, उसमें सबसे अहम चीज़ जो फिर बनती है वो है पैशन. अच्छा, एक है नॉलेज और एक है पैशन. ये पैशन का कोई नेमुल बदल नहीं है. पैशन मल्टीप्लाई करता है उस चीज़ को जो आपके पास ऑलरेडी एग्जिस्ट कर रही होती है. और पैशन जो है वो एनकरेज होता है जब आपको कामयाबी, अचीवमेंट होता जाता है, तो वो एक नशा है जो अचीवमेंट के साथ मिक्स होता है. एंड दैट यू मस्ट बी फीलिंग राइट नाउ कि ये कि व्हाट अ ट्रिमेंडस थिंग वी आर डूइंग. यानी आप लोगों ने ज़िंदगियाँ गुजारी हैं टीचिंग के अंदर एक फॉर्मेट के एतबार से. ये एक नया अनोखा मैदान आपको नज़र आया है ना, जिसके अंदर यू आर सरप्राइज योर सेल्फ कि हाउ मच इज़ पॉसिबल. और मैं शफकत साहब से ये कह रहा था कि मैं एजुकेशन में इतना पैशनेट हूँ. मैं और समीना अलवी, हमने एजुकेशन के बहुत सारे 52 स्कूल थे हमारी कॉन्स्टिट्यूंसी में, और इन्होंने पैसे भी जमा किए और करोड़ों रुपए हमने गवर्नमेंट स्कूल्स के अंदर लगाए लोगों से ले लेकर, और वहाँ एजुकेशन को बेहतर करने की कोशिश की. तो वो पैशन 2-3 चीज़ों से बनता है. या तो पैसों से बनता है. अच्छा, वो सैलरी वाला पैशन होता है, बग़ैर सैलरी के शायद कोई काम मुश्किल से करें, मगर उसके साथ आप अगर सेंस ऑफ अचीवमेंट डालें कि भाई हम कर सकते हैं, तो वो एक दुनिया ही अलग है. और वो दुनिया जो है वो आपने महसूस किया. तो मैं समझता हूँ कि इट्स बीन वेरी इम्प्रेसिव व्हाट आई हैव सीन विद यू. और मैंने फिर इस बात को लेकर 2005 से ख़ास तौर पर टीचिंग एरियाज़ में चला. आई बिकेम एन एग्जामिनर इन कॉलेज ऑफ फिजिशियन सर्जन इन 1996. जो FCPS के स्टूडेंट्स होते हैं उनको एग्जामिन करना. एंड दैट टू वाज हैज़ बीन अ लर्निंग एक्सपीरियंस. जो काम आप करने जाते हैं कि इवेल्युएट कैसे करो, यार 4 साल की ट्रेनिंग को तुम 2 घंटे में कैसे इवेल्युएट करोगे? तो इट्स ऑलवेज अ क्वेश्चन मार्क, है ना. तो बाज़ दुनिया के बाज़ मुल्कों ने तो ये किया कि यार बस इतना हमने देखना है कि ये क्रॉस कर लेगा अपने थ्रेशोल्ड को, बस. वी आर नॉट इवैल्यूएटिंग हियर कि किसी को 10 पॉइंट दे रहे हैं, किसी 9 मार्क्स दे रहे हैं, किसी को 8 दे रहे हैं. बस जस्ट द फैक्ट कि वी आर मेकिंग अ पर्सन जिनको आप अपने कहते हैं कि लर्निंग ऑब्जेक्टिव्स क्या हैं, है ना. और उसी के बेसिस पर आप पीछे करिकुलम बनाने जाते हैं, उसी के बेसिस पर आप दूसरी चीज़ें बनाने जाते हैं कि जब ये बच्चा निकलेगा तो लर्निंग ऑब्जेक्टिव क्या है. आपकी फील्ड के अंदर असर ने बहुत सारे सर्वेस किए. तो शुरू के सर्वेस के अंदर मैं बड़ा इंटरेस्टेड था, बट दैट वाज फॉर कंक्रीट एंड दीवार, वॉशरूम्स हैं, और ये कि डेस्क है नहीं है. बट देन आई केप्ट ऑन क्रिटिसाइजिंग देम.
ایک تو اسٹیٹسٹیکل ایویلویشن لوگوں کو آتا نہیں ہے, اور ایسر ایکسپلائٹڈ دیٹ آلسو کہ انہوں نے دیر آر تھنگز وچ آر اسٹیٹسٹیکلی سگنیفیکنٹ اینڈ دیر آر تھنگز وچ آر ناٹ ہیں. اور اگر 1% کی چینج آئی ہے 30,000 لوگوں کے اندر تو دیٹ مے بی سگنیفیکنٹ, مگر 1% کی چینج آئی ہے 500 لوگوں میں, دیٹ مے جسٹ بی این ایرر ہے. تو میں جب ان کو کرٹیسائز کرتا تھا تو الٹیمیٹلی میرے خیال سے 2014 کے اندر یا 15 کے اندر دے کیم ٹو دا کوالٹی آف ایجوکیشن, لرننگ آبجیکٹیوز کے اعتبار سے انہوں نے ایک چیز کی نشاندہی کی کہ یار بچے تو 2 × 2 4 چھٹی میں بھی نہیں کر پا رہے ہیں بعض جگہوں پر. دیٹ واز دا ایشو کہ استاد لگا ہوا ہے, بلڈنگ لگی ہوئی ہے, کتابیں موجود ہیں, بٹ ایکچوئل جو پرپز تھا کمیونیکیشن اور ٹیچنگ کا کہ وہ بچے اسپونج کی طرح اس کو ایبزارب کریں تو وہ اچیو نہیں ہو رہا تھا. تو یہ جو ایجوکیشن ہے جس کے اندر تعلیم بھی کلاؤڈ کے اندر موجود ہے, کتابیں بھی کلاؤڈ کے اندر موجود ہیں, دی ایبلٹی فار یو ٹو چینج دیٹ لیکچر 3 days لیٹر وہ بھی آپ کے پاس ہے, اور ٹیچر بیک اپ بھی پتہ ہے. تو جو لوکل ٹیچر ہے اس وقت تو ماں باپ ہی ہیں نا, ورنہ عام طور پر ٹیچنگ تھرو دا کلاؤڈ اینڈ تھرو دا انٹرنیٹ کے اندر ٹیچر جو ہوتا ہے جو کلاس روم میں بیٹھا ہے وہ دروازے کھولنا سکھاتا ہے, اور بچے اس کو فالو کرتے ہیں, کہیں پھنس جائیں تو وہ ٹیچر گائیڈ کرتا ہے کہ نہیں یہ دیوار ہے, اس کے سائڈ میں ایک دروازہ ہے. تو وہ اس وقت تو ماں باپ ہیں, اور ماں باپ خود بھی بچوں کو جتنا پڑھاتے تھے یا نہیں پڑھاتے تھے اب وہ بھی انکریج ہو گئے, تو وہ بھی آپ کے ساتھ ایک ٹیم بن گئے, فارغ بھی ہیں وہ آپ کے ساتھ ایک ٹیم بن گئے ہیں کہ کیا کس انداز سے آپ اس بات کو پہنچائیں گے. میں شکریہ ادا کرتا ہوں فیڈرل FDE فیڈرل ڈائریکٹوریٹ آف ڈپارٹمنٹ آف ایجوکیشن, آپ کی منسٹری کا جناب سیکرٹری صاحب کا, وجیہ اکرم صاحبہ کا, پھر AIOU کو, ان کو بھی یہ خیال ہوا ہوگا کہ اچانک دیر از اے ویری پیشنیٹ تھنگ ٹو ڈو, کیونکہ آپ تو کرتے ہی یہ تھے. AIOU was structured long time ago only for this purpose کہ یہ ٹیلی ویژن کے تھرو اور آپ کے جو چینلز آتے ہیں کبھی کبھی میں ان کو بھی دیکھتا تھا, کیا کس نام سے آتے ہیں, وہ ورچوئل یونیورسٹی. اچھا وہ ورچوئل ہے, وہ آپ کی نہیں ہے, PTV نیشنل. ان کو ہم ان کے ڈیولپ کریں گے جی اب. ہاں کیونکہ بہت اچھا, میں اسی میں اس دن میں مثال دے رہا تھا مگر آپ کو کوئی وہ بندہ یاد بھی نہیں ہوگا, شاید کسی کو یاد ہو. I've been a very passionate follower on how to communicate. تو ایڈورڈ ڈی بونو ایک نام ہے جو لیٹرل تھنکنگ کا موجد تھا, اور وہ پاکستان بھی آیا, اور میں اس کو دیکھ کر جیسے اپنے استادوں سے ہمیشہ امپریس رہا, تو وہ اوور ہیڈ پروجیکٹر پر ڈرا کر کے اپنے کانسیپٹس کو کمیونیکیٹ کرتا تھا, اینڈ اٹ واز سو ویل کمیونیکیٹڈ کہ سمجھ میں آ جاتی تھیں جلدی سے چیزیں. تو میں اپنے ٹیچرس کو ہمیشہ امپریس ہوتا رہا ہوں. ایک کمال اصغر کہلاتے تھے کمال اصغر فرام ایران ان کیلیفورنیا. تو وہ جب پڑھاتے تھے ڈینٹل مٹیریلز تو مجھے ایسا لگتا تھا جب وہ کلاس روم سے نکلتا تھا تو مجھے ایسا لگتا تھا کہ یار اس کے پاس ابھی تو بہت کچھ ہے بتانے کو, یہ 1 گھنٹے میں جا رہا ہے نا. تو سم ٹائمز ٹیچرز لیو دیٹ فیلنگ ان دا اسٹوڈنٹس کہ دیر از سو مچ فن ان لرننگ اینڈ ایبزارپشن. اور یہ آغا خان اکیڈمی کو میں نے خود بھی استعمال کیا, کیونکہ مجھے بڑا شوق ہے فزکس کے ساتھ اور میتھمیٹکس کے ساتھ, مگر کیونکہ میں نے بایولوجی لیا تو ہائر میتھمیٹکس اس زمانے میں میٹرک میں کیلکولس بھی نہیں ہوتا تھا, تو میں نے آغا خان اکیڈمی سے کیلکولس سیکھا. دس از اونلی 7-8 years ago کیلکولس سیکھا. تو میں جانتا ہوں کہ یہ جو سسٹم ہے اس کے ذریعے آپ لوگ جو ہیں وہ اس کا اہتمام کر سکتے ہیں کہ اگر بچہ کہیں ریکارڈ کر لے تو وہ لیسن اس کے لیے موجود ہے. ٹیچرز کو وہ کیا کہتے ہیں, وہ ٹیوشن کی ضرورت نہیں پڑے گی. The tuition is available on the cloud. The tuition is available recorded. And if you go to Agha Khan Academy اور بھی بہت ساری چیزیں ہیں, میں صرف اس کو یوں کوٹ کر رہا ہوں کہ میں نے اس کو خود دیکھا, تو you could step back. If آپ learning objectives اس lesson کے پورے نہیں ہوئے and you are not able to answer that, تو you can step back in a lesson and go back and come back. تو نتیجہ یہ ہوا کہ جن لوگوں نے آن لائن ایجوکیشن دیکھی تو کیلیفورنیا کے اندر the survey was کہ because the ability of these courses other than school time, number one, number two, the ability to go back if you are not up to the mark. تو کیلیفورنیا کے اسکولس کے اندر یہ اسٹڈی ہوئی کہ these students performed much better than the routine
فیکٹری لرننگ جس کو میں کہتا ہوں نا کہ وہ بلڈنگ میں آئے اور ٹیکسٹ بکس اور استاد کے ساتھ بیٹھے، اس سے کہیں زیادہ. تو یہ دنیا ایجوکیشن کی بڑھتی جاتی ہے، اور میں سمجھتا ہوں شفقت صاحب نے تو بڑا کام کیا. بھائی میرے دوست ہیں مگر انہوں نے بڑا کام کیا. ایک تو سب سے پہلے جب انہوں نے ایجوکیشن لی تو لوگوں نے کہا اس میں کچھ نہیں رکھا. لوگوں نے مجھے افسوس کیا کہ تمہیں کیا مل گیا، اس میں کچھ نہیں رکھا. اینڈ ہیٹس آف ٹو ہم کہ ایون بیفور دس اس کے باوجود انہوں نے سارے پروونسز کو اپنے ساتھ چلائے رکھا. اینڈ ہی پٹ سو مچ ایفرٹ انٹو ایجوکیشن کہ وہ منسٹری، یعنی جب فواد چودھری صاحب اس میں منسٹری آف سائنس اینڈ ٹیکنالوجی میں گئے تو اس منسٹری جس کو کوئی نہیں جانتا تھا لوگوں نے جاننا شروع کیا. تو یہ اس کو کہتے تھے اس میں کچھ نہیں رکھا. تو شفقت صاحب نے بڑی جان ڈالی اس کے اندر ویسے ہی ایون بیفور دس. اور اس معاملے کے اندر تو میری تو جو وش تھی نا اور خواب تھا کہ پاکستان کے اندر ایسا ہوگا، تو خدا کی قسم کھا کر آپ لوگوں سے کہہ رہا ہوں کہ وہ خواب آپ لوگ پورا کر رہے ہیں. بیکاز دس از دا ایزیسٹ اینڈ دا بیسٹ وے ٹو ایجوکیٹ اے کنٹری، ہے نا. تو بہت شکریہ. میں شفقت صاحب سے خود بھی یہ خواہش کر رہا تھا کہ خود آ کر بھی دیکھوں، مگر جب کل پرسوں آپ سب لوگ آئے تھے تو جب ہی مجھے خیال ہوا تھا کہ یار دس از سم تھنگ وچ از بیانڈ آر ایکسپیکٹیشنز اینڈ تھرو اے پیشن، تھرو اے اسپلینڈڈ ٹیم. تھینک یو ویری مچ فار واٹ یو ڈوئنگ فار دا کنٹری، فار یور سیلف. آپ بھی تو اتنے خوش ہوں گے، اس کا نعم البدل آپ کو پیسوں میں نہیں مل سکتا جو خوشی دل سے نکلتی ہوگی. تھینک یو جناب، بہت شکریہ. السلام علیکم.